बोल वृंदावन बिहारी लाल की, बोल राधा रमण सरकार की, बोल गोपी प्रिय भगवान की, बोल चितचूर भगवान की। समस्तंकर मंगल हो बोल आनंद कबार, ये अनुष्ठान मंगल हो बोल आनंद कबार, समस्तंकर शरीर आरोग्य हो बोल आनंद कबार, आहुरी एक बार। पाद पद्म जुगे जस्मिनी दर्शयते पाद जुग्मंकं आश्चर्य चिंतते कार्यं विस्मिते ही नागरिगणे। गुण प्रिया बोले सही आगो देखो प्रेममयी, आर काछे देखो कारो पाद, की जाति की रंग है केहू कृष्ण लया गेलो, বিনোদিনী এক পরমাদগ, বিনোদিনী এক পরমাদ। গোপী মানে মহাচালা ଦେଖିଦେଲେ କୃଷ୍ଣଙ୍କର ପାଦରେ ସିନା ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଗଦା ପଦ୍ମ ବଜ୍ର ଚିହ୍ନ ଧନୁ ନାରାଚ ସ୍ୱର ଇତ୍ୟାଦି ଅଛି ପାଦ ଚିହ୍ନରେ, ବାମରେ ଡାହାଣରେ। किंतु आउ गोटे भागरे जो वृंदावती नामक गोपी की नहीं कि भगवान जाइछंती तांको पाद पड़ी। गोपी माने चालाक देखीदेले, कहले भगवान कृष्ण जड़े जाई नांदी, तांको सांगरे आंभं को माया करी केउ जणु को धरिकी जाइछंती। चलो आमे ताकू भी खोजिबा, आउ ताकू देखिबा पचारिबा। कृष्ण तो आमको जहा माया कले तू भी केमिति आम सांगरे आसी एका सांगरे आमे कृष्ण को पाई तू केमिति तांको सहित चली आसिलु। शेष पद शेष कथा चतुर्थ अध्याय काली आम आरंभ करिबा, तृतीय पाखुड़ा सरीब। चलंतु जीवा। बोल वृंदावन बिहारी लाल की, बोल श्याम सुंदर भगवान की। से गुण प्रिया नामे गोई बोलो सुन प्राय सही, गोविंद गोविंद राधे कृष्ण चरणे पछे पाद, ए अटे की परमाद। गोविंद गोविंद जाई देखिले गोपी गण बोलती की सलक्षण, गोविंद राधे ए पादर पछे देखिले गोपी गण को से चाहिए। जाई देखिले गोपी गण बोलती की सलक्षण, पादर पछे पाद चाही विषाद हेले सर्व गोई। गोविंद गोविंद राधे विशाखा बोलती गो सही, विशाखा बोलती गो सुन, कहा नेले नारायण खोदिले जड़े जड़े होई, जानिले वृंदावती नाही। गोविंद गोविंद राधे जानिदेले आज गोपी माने जानिदेले, आहा गोविंद बोलती सुन सखी गण कृष्णर दोष नाही जान, एतक कला वृंदावती आम्भंकु देला एते साथी। एकांत बने से रखिला कृष्ण को शिखाई नेला, छड़ाई
ପାଇ ଗୋପୀଙ୍କର ଆସ ଏକାର ମିଲା ପିତ ବାସ ସକଳ ଗୋପୀ ମଧ୍ୟେ ସାର ତାହାର ତପ ବଳିଆର এরে বিশ্বাস ঘাটি সেহি একান্তের মিলা মাধই কৃষ্ণ হি কলে অবিচার আম্ভঙ্কু কলে নারখার চাল যমুনা ঘাট দেবা কৃষ্ণর মুখ ন চাহিবা ব্রজ নারী বিশ্বদেন মানভঙ্গ ন জায়তে মদন মদমতে নহ রোদন্তী মালতী বনে মানভঙ্গরে মানিনী মালতীরে কহে স্বামী তোর প্রায় হইল নাথ জগন্নাথ দাসে কহত আকুলিত সর্বগৈ বলে কোথা পাই বুঝাই গোবিন্দ গোবিন্দ রাধে সে গুণ প্রিয়া বলে বাণী গুণ গোবর যতরুণী হিমাল অভিমানে রহি অছন্তি ঘর বনে সে বনে সে বৃন্দাবতী অভিমানে আমি রহিবা এই বনে সুন্দরী দেখি না যুবতী কাঠারে লগাইলা মতি আমি হইলু অসুন্দর বহুত কলা হরবর বল গোবিন্দ গোবিন্দ হেমন্ত বুদ্ধি দেবে ছিলা পুতনা কিম্বা নখাইলা তৃণাংশ কটা কলে ছাড়ি পর্বতন পড়িলা মারি গোবিন্দ রাধে কালীর বিষণ লাগিলা অঘা পাটির বুড়িলা সে সন্ধ্যা কান খাইলা আম্ভঙ্কু এতে দুঃখ দেলা মুরলি সিনা এহা কলা বনতে এতে দুঃখ দেলা যেবে পড়িব আম্ভ হাতে পড়ি পচিবু এই খাতে চাল সমতে খুঁজিবা আম্ভর স্বামী কুতে বিবা বৃন্দাকু ঘেনি বলে থাও কংস অসুর বোকা খাও হেমন্ত বলি গোপীগণ বুলু অসন্তি বৃন্দাবন কহই জগন্নাথ দাস সুজ